दरबार माई बाबा लाल बेटो। जरा मनिया फरन देख होटो। जरा मनिया फरन देख होटो। सेम सारखोच छ। छा, छा, छा। केमी नानक्या छेनी। केमी मोटो छेनी। शेर माई सारखो भरान बेटो, सारखो भरान बेटो। कोनी का? वा, वा। आखी ना लगाओ काजळी। आखीन चढमेलीच काजळी। काजळी। माया घालमेली सेन विजळी। विजळी। पण मतलेर जिंदगीम लाय घाटो। लाय घाटो, जरा मनिया फरन देख होटो। जरा मनिया फरन देख होटो। अरे भाई वा। बरोबर छ। हो। होटो फरन देख भडा। देख रे, देख, देख। कुटेलारती मोज छ। अच्छा, अच्छा, अच्छा। केर घर, केर बाडी, केर बेटा, केर बंगला, केर केर माडी। ये जगेर माई केरी कोई छे चा। छेनी रे। एक दन जाऊ लागच रे। बरोबर। कोनी का? हा बा। का केरो छु म? अरे बा। कृष्ण न भायारो अवतार एक। कृष्ण न भायारो अवतार एक। कृष्ण भायारो अवतार एक। वा, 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 वा। पण वाचे वाचेर माई पडगो फरक है। काचो फळ झाडेन कोनी तुटो। तुटो। जरा मनिया। फरन देख होटो। फरन देख होटो। वा, वा, वा। शेर माई सारखो भगवान छ। अरे भिया। शेर माई लोई सारखो छ। शेर माई जीव एकच छ। अलग अलग छेनी राजू। छेनी। जरी आपण यवतमाळ जिल्हार विया, जरी अमरावती जिल्हार आपण पामण बेटे विये, हा। अलग छ काई लोई? छे। छेनी रे, से एके मया दयार, एके लोई पाणीर छा आपण। वा, वा, वा। कारण आज एकमेके सारू अतरा भले आवगे, हा। ई भाग्यवान आपण। का केरो छु म? खरे बा। सेरकन भगवान छ, देव पायाशी गेलो। माझा मी देव झालो। माझा मीच देव झालो, माझा मीच देव झालो। पण देखे देखेम फरक पडरो, देखे देखेम फरक पडरो छे। गावडी हारो चारो खान धोळो दूध आता छे। कोई दूधेर माई की भरोसा। ए मुनी रो बोला हो माई तो। गावडी हारो चारो खान धोळो दूध आता। पण नवणी रो बोला पकड। गावडी हारो चारो खावछ। धोळो दूध दच। सुको कडबा खावछ। हा, धोळो दूध दच। पण दूध धोळो दच भेना। वा, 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 वा। पण वो दूधेम घी छ। हाव नी। पण वो घी आपणे हातेती काढतो आवच काई? कोनी। कोनी। मंथोनी नवनीता। ते जगे अनंता। वाया व्यर्थ कथा। सांडी मार्ग। अरे वो घी काढेर वे तो मंथन करू लागच। वा, वा, वा। अन जते लगस मंथन वेनी, वा, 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 वा। ओते लगस नुनीर गोळा खायेन मळेनी, खायेन मळेनी। राजू, ई खेळ वोर हातेरो छ रे। छा, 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 छा। आपणे हातेरो छेनी। छेनी रा। कोनी का? मंगाळेर माकीर मुंडेर माई रसा। मंगाळेर माकीर मुंडेर माई रस। वा, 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 वा। फुलेर माई वास वजी फरमेलो हा। रस। वा, वा, वा। ओ वासे माईरो सुगंध काढच कच माकी। हा। बेन कतराक फुलं आपण तो चाकन देखा, आपल्याला मिठो लागच काई? लागेनी। लागेनी। लागेनी भाऊ। पण ओमाई माकी ओरो सुगंध एकडी अन रस एकडी करन मुंडेम भरान लान ओरो कांदा तयार कर नाकच। हा। ई देण भगवानेर। ओ भगवंतेर छ, भगवंतेर। कारण खेळ ओर हाते रो छ। वाह। आपणे कन काई छेनी। छेनी रे। कसो बणायेर छ, कसो रकाडेर छ। ओरे कन छ। करता करविता ऊ छ। वाह, वाह, वाह। आजी देख खेळ कसो छ। कसो छ? कुकडी दिनी इंडा, ओर इंडा माई पिला। एकली जण याडी खंडी बाजू। बोल, बोल, बोल। कुकडीर इंडा माई पिला छ। हा। अन वो माईरो जीव भगवान पोसरो छ। हमने। कोनी का? भजन मार छेनी आई, भजन कवि काढन दिनो तुकाराम बापू। वाह। पांडुरना वाळो, आ बोलरो कोनी हूँ, पण भजन तयार करना करछू। हा। जेरो भजन छ, ओर नाम लिदे तो काई नानक्यापणो होच। काई वेनी भिया। जेर वावरेर सातबारा छ, वो ऑनलाईन कती देखो तम, ओरो नाम आवच। अमरावतीम देखो, यवतमाळेम देखो, नागपुरेम देखो, डायरेक्ट ओर क्षेत्र नंबर ओरो नाम आवच। एम काई फरक पडेनी। अन ऑनलाईन म्हणजे हमारे यूट्यूब छ। हा। कोण कत काई बोलरो छ। लगेच। लगेर लगेच। कारण तार मार माई सेवालाल बेटो। जरा मनिया फरन देख होटो। खेळ ओर हातेरो छ। छ, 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 छ। कारण माऊली थोडेसे चाय पिरेस कर एक भजन लूछू। हा। कोनी का? थोडासेको सांभळेर छ आपणे। कारण शेवटेर भजन लेर छ आपणे, तम आडे पड के नी आव। जोनो महाराज आव को। खेळ केनी लागो कोनी मेळ का। वा, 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 वा। ओरे हातेरो छ खेळ, केनी लागो कोनी मेळ। कागमान भेटू भिया, हातेती वेळ, कागमान भेटू भिया, हातेती वेळ। खेळ कसो छ ओरो? ओरो खेळ खूप अलग। कसो छ बा? हेट धरती ऊंच आकाश। बणा मेलो नाथो। सेन पोसेवाळा तारो। लागो कोनी पतो। पण सेर माई चेळ वेतो करन सांभळेर र करन से आता आन बेसगे। बेठे छ। सेम भर मेलो चेळ, ओर हातेरो छ खेळ। का गमान बेटो भिया हातेती वेळ। का गमान बेटो छी भिया। का हातेती वेळ रे। हातेती वेळ। वा, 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 वा। वेळ केर गमाव। हा। अब आतेती घर जायो। जाय। दी महाराज लायते रे। लायते। बापू, दी महाराज लायते। हा। 28 मंडळ आयते। हा। काई बे पण वो लढाई मारे कोनी बडा। आपण घे घेर सरून कीदे काई बडा। हा, हा। म्हणजे वंदून काई कमी मायरो। काई। निंदाई बुडगी। बाटी खाते जको जिरे कोनी। हांगेन बी अवघड जाव। म्हणजे हांगणी सुद्धा आयनी मनक्यान। बाटी न जिरे। कतरी अडचण छे। वो माईर काई लिदेई कोनी। अन काई किदेई कोनी। से वेळ गमा लागे। जे लेर जको हुडिया गती आप बेठे। लेतेच ले आवत बिचारे। अन आजी लेर बी तयारी छ। तयारी चालू छ। कोनी का? कारण ओर हातेरो छ खेळ, केनी लागो कोनी मेळ, का गमान बेटो भिया। हातेती। हातेती वेळ, अभी वेळ कस वेगी जको तमेन एक वात कू काई। कनी। म खानदेशे भजनेन गो होता। हा। अब दी महाराज रा, मार भजन वेगो, दुसरे महाराजेर नंबर लागो। लागो। वो आसो लगा दिनो वागड़ा आखी मिचमिचन। हा। मस्त। 1.5 घंटा लगा दिनो, पण एवढी गुंडी काढ रे ते। हा। डोकरा एक आगळ लेन फररो। फररो। कतरी कतरा गुंडी मुंडो घाल दिए कधी। हा। पछू आखी वगाडो। हा। बापू चाले तू बंद कर। हा। तू चाले रे, तू चाले। पण भलाय तू वन धुर रोचू कलागो। हा। वो काई लाभगो नी। बस, बस, बस। पछतार बजेट बेसगो कलागो। कारण के ओरे हातेरो छ खेळ। हवा। केनी लागो कोनी मेळ। मेळ। का गमान बेटो भिया। हातेती वेळ। हातेती वेळ। वेळ चली जाय। आणि वेळ जायर बाद मजा छेनी। बाटी भूक लागे जना शरीरेन बाटी चावस। निंद लागे जना भात चावस। आजी, काई वात अडचणी रीच केन पुरी नी। कन टाइमे पर हर भगवान वात लगा मेलो, हर हावनी, वेंडो छी काई, काई भिया। मनक्यान पेटेन तळेन बेसी म्हणजे संडासेन जाऊ लागत, म्हणजे वेळ लगा मेलो छो। ओर हातेर छ ई खेळ। आपणे हातेर थोडा ई छी। फाउंडेशन वो बनाय। फाउंडेशन वो बनायचं। हा। करन केरो छु म। फाउंडेशन आपण तोड रे। आजी खेळ कसो जको ते का? बरोबर छ। कमीत कमी 4, 4:30 वाजगे तरी महाराजांनी सोय देणो। असो नेम छ शास्त्रेरो। हवा, अभी वात कसी वेगी? भिया मजाक कोनी, यूट्यूब प्रोग्राम जारो छ। हमारा ते खाळिया छ, खाळिया। अब खाळियान काळे बाळे केकड रच काई को। हा। दररोज ही सात आठ एक बॅटरी लेन हनु दाबूच करस वोन। हा। जन एक दन खेकड हमारा तेर बाई मनक्यान बोले धोयन की। हा। बाई, बाई। तम सानी दिकारी चुकरन दिदी वात केरे छा कला। हा। जनो कला काई भिया? काई? काई वेगो? तमेन के जाऊं छा? हा। हम तमार कनाई वावरे मा आये कोनी। आये कोनी। तमार मुंडा खादे कोनी। हा, हा। तमार तुरी फळी खादे कोनी। खादे कोनी। कनाई तमारी भीत पाडे कोनी। हा। हा? कनाई तमार कपडा कतरे कोनी। हा। तरी तमार ते सात आठ लोक आमेन रातभर सोय देनी के लागो। हा। काई वात छ? ई काई वात छ? जन वो के लागो भिया, वो माई एक कारण छ। तमेन सोय देनी का? का? तमार मायरो रसो भारी आछो लागे के लागो। हा। बरोबर छ? जो जेर मायरो रसो आछो लागे छ, ओर सारू लोक बेठे छ नी। काई छेनी, मजाकेर वात छ, अशी मजाक रमाड रे छा। कारण ओर हातेरो छ खेळ, केनी लागो कोनी मेळ। का गमान बेठो भिया हातेती वेळ। हातेती वेळ चली जाय, लारती पछतायो, तो वेळ आयवाळ छेनी, वेळ आयवाळ छेनी। पण भगवंत छ कसो, भगवान छ कसो? कसो भिया? का? केळा माई बी छेनी, नारळ मा पाणी। रचना ये जगेरो बनातानी परमात्मा, विश्वरो दाता, विश्व विधिरो विधान लखेवाळा प्रभु, तू छीच कसे को, तारो मातोच कसे को विये रे। अतरा सुंदर एक एक वस्तून बनातानी चलेगोची, अतरा घडातानी चलेगोची, की अबेतानी मेळ लागरो कोनी। कोनी। कारण जगेरो कर्ता करविता भगवान छ। वाह। ओर शिवाय जगेम वाली वात कोई छेनी। कोई छेनी। केळा माई बी छेनी, नारळे मा पाणी। वा वा। वा वा। कनासी दयाळू चलोगो भरताणी। प्रभु, ई खेळ तारो छ रे। छ, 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 छ। हमारो काई छे? काई छेनी रे बाबा। कारण हम निमतासी कारण छा। हा बा। पलाटी लगाणो आपणे हातेम छ। पण आपकान मोटो पाणी पडेर आंग पलाटी दखाव। हा। अरे बाप रे, दोई जना अलगच वात कर। जेर काई 10-15 पाकिट र पलाटी, वो कशानु? घरेम नु नावडेनी। ये घरेम नु नावडेनी म्हणजे नावडेनी। हा। दी-तीन रूम दुसरी देखून लागच। देखो। येल माल पलाटीन जवानी मा आये दिनो। हा। नेमका जवानी मा आये दिनो। आये दिनो। पलाटीन। हा। नेमका एक एक पाती लागे दिनो। लागे। अन असो सनारो कोनी कीची। हा, हा। अरे, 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 पलाटीर जवानी किमेन निकळगी। हा, साहेबजी। आवडाक आवडाक मुंडा करन तानी किचडे माईन चाला पाजो। हा। बरोबर छ? खतेर पोता सामू देखन कई लोगुन रीस आई। आई। 50 पोता फाडन गलीम रेण लागे लोक पण खेतेम नाखन के लागो। वो खेळ ओर हातेरो छ भिया, केनी मेळ लागे दे। करन केरो छु म, भगवानेर माया अलग छ, आपण निमतासी, अरे हा। भाऊ तारो कोण बोला। असो किदो गोरू सारू काम भाऊ तारो। हा, कोना कोनार माई नाम रे। माननीय श्री संजय भाऊ राठोड, वा, वा। समाजेर माई एक वसंतराव नाईकेरो अवतार जन्मेन आये रे। हा, हा, हा। करन कधीतरी समाजेर माई लाई लाई गोछ। रे गोछ रे बा। कोनी का? अरे बाबा। राठोड परिवारे माई जन्म होता। परिवारे माई जलमेन आयो हीरा। वा रे भाई वा। नाईक साहेबेरो तो समाळा धुरा। समाळ लिदो रे वसंतराव नाईकेर धुरा। वा, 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 वा। असो हीरा एक न आवनी। हा, हा, हा। तो हमार पौरादेवीर आवडा भला इकास। विकास कोनी वेवाळ तो महाराज। कोनी वेवाळ रे। बरोबर। आतराज कोनी। अरे वा। तो काई किदो? हा, वा। हा? वा। नाईक साहेबेरो भडा निभाय। असो किदो रे समाजेरो काम भाऊ तारो। कोना कोनार माई नाम। कोना कोनार माई नाम। अरे वा। जननी ऐसी जने तो भक्त दाता। दाता सूर। नहीं तो वांज रेजो मारी याडी। मत गमासो मत मखणारो नूण। असो राठोड परिवारे मु माता एक असो बेटा जलमेन मेली। मेली रे बा। ए समाजेरो। हा। वारसा निभाये सारू। शाबास। असो संजय भाऊ राठोड एक आरसा आय आपणा। आरसा छ। जसो पेनार काळेर माई मुंडो देखेन आरसा कोनी मळो, पण नाईक साहेबेरो वारसा मिटाये सारू संजय भाऊ राठोड समाजेरो आरसा छ। वाह। काई छ? आरसा छ। आरसा छ। अन सेरो मुंडो देखलो आप तम, थोडसेक दन वेळ लागेवाळ छ। का केरो छू म? भारी लोक डावराचे वेती याडी सारी। वा, वा। वा, बाई, बोला, बोला, बोला। ए जगे कोनी दिनी गोर माटीरो लोई। वा, वा। हा, अभय महाराज, अभय महाराज, आवा, आवा, आवा। अभय महाराज, बरोबर, आवा। कारण असो हीरा अभय महाराज। आज जे हीरा अभय महाराज, आव थोडा आधो घंटा, दनन निघत आहोत बस। बेन, बेन, धन्यवाद। समाज वेळे काही भ्या। धन्यवाद। हा, हा, तो ठीक छे। तम चालतो आयला बस। अभय महाराज, आव, जल्दी आव। नानक्या भाई अभयजी महाराज आये आणि थोडसेक वेळा बेटा एखादी भजन बोल आणि वेळ बी चली जावछ। आणि पछ तमेन वाटण लगा दसो, काही रकाडे सारू लाये कोनी धेरा आपणेन। वाटण लगाये सारू लाये सोई बी, पण थोडा थोडा मनक्यार विचारे जाव, आशारे जावछ। तो एरे सारू, वंदुर आशा थोडासेको, हा, बरोबर छे नी? कारण कब के बछड़े कब बिलावे राम, एक वेळाती भळगे तमाम। करतानी आये आणि हमारो अभय, हा। एक दी भजनेरो कार्यक्रम ला बाबा, आणि शेवट करला। अस म विनंती करू छू मारे नानक्या भाईन। हा? आवच, आवच।